कहाँ चल देथे ये टूरा? अरे, एकर गोड़ ह तो घर में माड़बे नइ करय। सुन तो बेटी, मैं शादी घर कोती जात हंव, घर ला देखबे तो। हाँ दाई। अउ वो दरवाजा ल लगा देबे बेटी, कुकुर उकुर आथे, सब्जी उब्जी माढ़े, हाँ? हाँ। ए दीदी ला ना चेतावत रहेंव रे, कपड़ा ल जल्दी कास देबे कि क्या, एकर दाग ह निकलही कि नहीं निकलही, भगवान जाने। अरे दीदी कहाँ हे भांची? ओ शादी वाला घर में गए मामा। अरे ले भांची, टी शर्ट ला धो दे तो, दाग ला निकालबे तो। तोर हाथ नहीं मामा। ले न भांची, 2 मिनट लगही, धो दे ना। पैसा देबे तब धोहूँ मामा। ले ठीक हे, ले धो। अच्छा से धोबे भांची, ठीक हे? हाँ। वो दाग निकलना चाहिए भांची, ठीक हे ना? अच्छा से धो। हाँ, अच्छा से धो, चल। अरे उही में रगड़त हे। मने ताकत लगा के रगड़ ना भांची, जोर से रगड़। दादा। तो थोड़ा कम ताकत लगा दे भांची, थोड़ा ज्यादा ताकत लगा के अउ निचुड़ देते भांची। जैसे बोले ना, वैसे कर दे। हाँ, भैया।